हाँ सरपंच साहब, जाके। भाड़ में जाओ तुम, भाड़ में जाओ तुम्हारा भैया। नहीं करे, तुम पे हमें गुस्सा आ रही है तो तुम चलो। क्या है, बैठी हो उदास, हैं? का कहें फिर, तुम बताओ, तुम्हें एक चीज तो पता ही हुज्जे कि अपने देश में कितनी महंगाई बढ़ गई, कितनी नहीं बढ़ गई। कहें सो कहें का, अपन लो पैसा टका है नहीं है, काम के तो मिल नहीं है ढंग से, किते चले जाएं बताओ। जाने कौन नहीं है, इतनी गाँव में खोजो काम मिल जाए। गाँव में को दे आओ काम बताओ, कल गए ते हम काम ढूंढबे, तो कल भगा दाओ तो कहवे नहीं है भज्जा हमारे ते काम, आजकल में आज जो अगर तुम्हारा काम हुज्जे सो हम दे दें तुम्हें काम, नहीं तो अबे तो हमारे लेंगे काम है ही नहीं है। सो सबको भगा दे बेइज्जती कह के, कहें सो कहें का ई महंगाई के जमाने में हम, बताओ तुम। तो एक बार फिर से हो आउते। ऐसो कहत, सुनो, अपन दोई जने चलत किते? किते? गाँव में चलत अपन दोई जने। सो तुम एक जगह ढूंढियो काम और एक जगह हम ढूंढे काम। सो जिते जी की जैसी लाग लग जाए, तुम्हें मिल जाए काम, सो तुम हमें बता दे, जो हमें मिल जाए सो हम तुम्हें बता दें। सो अपन दोई जने काम करवे चलें, ठीक है, दोई जने संगे। तो तना गुजारो ही हुज्जे, घर को खर्चा पानी आए। कैसे अपन तपन ले 1 रुपया ही नहीं बचो। का कहें बताओ, का ना कहें, कछु नहीं आई समझ में कि कहें का ई महंगाई के जमाने में हम। अपन को बैठे बैठे तो कछु होने नहीं है। हाँ। कि अपन देश परदेश जाने अपन खा सुबह लॉकडाउन लगा देने, सो अपन खा भगे उने घर, पे घर भगे उने सो घर अपन खा काम नहीं मिलने। देखियो बात, सो इससे अच्छो जो है कि गाँव में चलो सो देखत कितना जौन जैसो काम मिल जाए, सो अपन कहत हैं पे, हैं? हाँ, चलो। कैसे बिल्कुल परेशान बहुत ही चल रहा है अपन तपन, चल रहा है कि नहीं चल रहा है? चल रहा है। तो चलो पे काम ही देखत मैं। चलो। चलो। का मालूम ये ते आ तो रहे, काम मिल रहा के नहीं। ओ लला, आओ तो। हाँ भौजी, कैसी है भगत है आई है? अरे यार, तुमसे काम है। का है भौजी, सुबह सुबह से उसी भगत आई, बताओ का बात है? बैठ लो। अब बैठ लो। अरे हमारी ना पूछो लाला, हम जो भोग रहे सो का बताएं। आसन इतनी महंगाई है कि मैं तो मरी जा रही, ना तो खाबे है ढंग से मिल रहा, ना पैबे ओढ़बे है मिल रहा, सो काम की तलाश में है, मिल जाए है काम। काम तो मिल ही जे, आखा तुम होते से भगत आई, लेकिन उसी ज्यादा उदासी तो दिखात मोह, तो तनक तो ज्यादा तनक ओंठन पे तनक मुस्कुराहट थी, याद तो बिल्कुल उसी। देखो भौजी, काम की तो है ऐसी। कैसी? कि काम तो अबे है नहीं है। जब खुले साइट माइट जगह में गए, सो भाई लगा ले, वो जाके भज्जा कहाँ गए? भैया खुद फिर रहा काम की तलाश में, हम ना आए, बीमार चले गए, का करें यार? अब कहें कछु नहीं, अब बने व्यवस्था, जैसे ही काम खुलो और वैसे ही तुम्हें बताओ जे। ठीक है, तो हम जा रहे हैं, हम तो तुम लोग बड़ी आशा लेके आए थे, का करें? जाके सुनो तो भौजी, कहाँ जाए? अब जा रहे, घरे जा रहे, का करें, काम तो मिल नहीं रहा हमें। अरे जैसे पैसन मैसन की कोनो ज्यादा ही अटकी होए, तो फिर हम बनाए जुगाड़। पैसन की अटकी ना होती तो तुम लोग कहाँ होते, बोले आवे? तो बोले आवे भाई बात नहीं है भौजी, हम तुम्हें बताएं कि अब साइट नहीं खुली, सो आओ, बेबस हैं अबे उके लाने। हाँ। लेकिन ज्यादा ही वो हो तो फिर पैसन की जुगाड़ कर दें। अरे अब पैसन की तो जुगाड़ हो नहीं रही, का करें, हमारो आदमी वहाँ मरे जा रहे काम तलाश के, लेकिन मिल नहीं रहा तलाश। अरे तो का बिना काम के मिल जाए? बिना काम के नहीं चाहने ना, बिना काम के तुम्हें देने ना वहाँ से। आए लो देने, हाँ भौजी। अरे भौजी, समझ जाओ, ले लो पैसा, ले लो। हमें ऐसे पैसा नहीं चाहना, वो जो कहा तुम पल्लू तान रहे हम आओ। अरे वो कछु नहीं, जो कही। हाँ। हाँ, पैसा दे दे। अरे हमें ऐसे पैसा नहीं चाहने, ठीक है? कैसे चाहने थे? हम मेहनत के पैसा लेते, ऐसे हराम के नहीं लेते। अरे तो ले, कनक। सुनो, तुम पल्लू ना तानो, ठीक है ना? हम ऐसे चुका दें कि तुम्हारी समझ में आ जाए। हमें नहीं चाहने तुम्हारा पैसा, ऐसे अपने लंगा रखो, भाड़ में जाओ। भाड़ में जाओ तुम, भाड़ में जाओ तुम्हारा पैसा। लो, अच्छी बात है। का कहें, का ना कहें, हमें तो कछु समझ में तक नहीं आओ। किते जाएं काम मांगबे, किते ना जाएं। को काम दे ही नहीं है, को लो नहीं है पैसा जई जमाने में, किते मर जाएं, किते ना मर जाएं, कछु समझ में नहीं आओ। हमारे गाँव में एक तो हतो, अरे एक अरविंद ठेकेदार हतो, ऊके काम लगे है शायद, गाँव में ऊके काम लगे रहत। चलो उसे व्यवस्था कर रहा है, अगर वो हमें काम दे दे तो हमारी जुगाड़ लग जाए, आजकल को खर्चा चल जाए। तो उसे हमें काम मांगने है, ऊको काम लगो किते है? अरे ऊको काम लगो शायद, अरे मक्खन के इते लगो शायद ऊको काम। तो चलत मैं उतई जात, तो मक्खन के इते जात मैं। सो फिर देखत के काम मांग के वो देत हमों काम के नहीं देत। चल तो अब ऐसो कहत तो फिर चल मक्खन के घर जाओ मैं। अरे राम राम पहुँचे ठेकेदार साहब। राम राम भैया सुरेश, राम राम। बोलो कैसे भगत आए? अब देखो ठेकेदार साहब, तुम्हें तो पतो ही है कि जैसे कि आजकल अपने गाँव में कितनी गरीबी चल रही। हाँ, हाँ। सो तनक हमारे लेंगे ही वा गरीबी चलत चलत आ गई। सो तनक पैसा टका नहीं है हाथ में हमारे। अच्छा। सो तनक ऐसो हतो के मतलब तनक मनक काम दे देते अगर जो अपनो काम लगो है तो। अरे लेबर लगी, चाल है नहीं है। चाल नहीं है तो फिर? हाँ, चाल निकाल आए सो हम तुम्हें लगा दें, ठीक है? अरे कह दो व्यवस्था, तनक जरूरत है काम की अगर। चाल नहीं है तो आप देख रहे हैं कि लेबर लगी। हाँ। हाँ, हम तुम्हें बता दें, चाल निकल आए। हाँ। तो हम तुम्हें बता दें, ठीक है? ऐसो सुनो तो ठेकेदार साहब, जाके ज्यादा नहीं तो जैसे सबका 200-250 देत तो हमें 100-150 पच जा देत जज्जो, हम लगे जाएं आज ही से। चलो ठीक है, हम बताएं तुम्हें, नंबर दो तुम अपना। अरे नंबर को आज ही लगे जाए। आज ही? हाँ। हाँ, आज नहीं लगने, चाल नहीं है, तुम अरे ठेकेदार, कर लो व्यवस्था। नहीं है, नहीं। ना हो पे। नहीं हो पे, चाल नहीं है, देखो लगे हैं आदमी। ठीक है ठेकेदार, तो फिर हम 2-3 दिन बाद मिलिए। हाँ ठीक है, बाद में मिलिए, बाद में बताएं। पता नहीं कैसो हतो जो लला, मोय जाने का समझत हो, इतने गिरे हुए समझ लो। अरे यार, गरीबी तो सब खां आवत, एक दिन उन्हें भी आए, लेकिन अब मिल हैं ना, तो ऐसो सुधारें, ऐसो सुधारें कि जिंदगी में बात करबो तो कब दूर हो रास्ता हो ना आए। दिमाग खराब करके रख लओ हो। अब काम 2-3 दिन में मिले काम, अब 2-3 दिन में काम तो मिले, पर खर्चा कहाँ से मिले? अरे ऐसो तो है, अपनी घरवाली सो गई थी हमारी, बा काम ढूंढबे। देखो अगर वो काम में लगा हुज्जे, तो फिर देखत दो में से कोई ना कोई तो मिलेगा हुज्जे काम। चलो जान दो, पहले उन्हीं से पूछत, वे घर पहुँच गई हुई। अरे जाके मिल गओ का तुम्हें काम? हमें नहीं मिलो काम ना, हमें जाने ढूंढबे काम, ठीक है ना, हमें पहुँचाई गो। का हो गओ? हम ढूंढे वो काम है हम। का हो गओ? तुम ढूंढो चाहे कबहूँ ना ढूंढो। अरे हम खुद गए थे, हमें तो कोई ने काम दओ ही नहीं है। भगा दओ कत्ते, अबे नहीं है, चाल माल नहीं है, जाओ। अबे तो हमारी लेबर लगी है और अबे हम काम ना दे पे तुम्हें, 2-3 दिन बाद आजो, पैसा टका तो अपन लो है नहीं है। का कहें, का ना कहें, बता। तुम्हें नहीं मिलो काम, तुम गई थी? हमें नहीं मिलो ना, हमें जाने है काम ढूंढबे, ठीक है? का हो का गओ? तुम घर चलो सो बता रहे हो का गओ। चलो घर चलो। बड़े आके काम ढूंढ रहे, काम ढूंढ रहे। लड़ाई वड़ाई तो नहीं करता यार? हो का गओ तुम्हें, तुम बता कै नहीं, तुम उसी खिसियानी सी चली आई हो, तैसे बताओ तो हो का गओ आखिर में? तुम पहले बैठ जाओ, हम बता हम बैठे हैं बाद में, पहले तुम हमें बताओ कि आखिर हो का गओ, कैसे हमने पहुंचा दो तुम्हें काम ढूंढबे, तुम्हें काम तो मिलो नहीं, ऊपर से तुम लड़त चली आई हमसे, बताओ तो का हो गओ? हमारे को तो तुम चले जाएगे काम ढूंढबे, ठीक है? का हो गओ ऐसो बता? अरे उन लला लोग आते सुबह उल्टी सीधी छेड़खानी करत थे, वो हमें पसंद नहीं है। कौन लला, कौन? हमें नाम नहीं आउत उनको। अच्छा, वो बड़ो गेट लगो जिते? हाँ। अच्छा, अच्छा, सो जब अइयाँ तुम खिसियानी चली आओ। तो का करें, बे कहूँ हाथ पकड़त थे, कहूँ पल्लू पकड़त थे, हैं? अच्छी बात है। ऐसो हतो बा? हाँ। अरे साई का हम देखें, अबे रुक जात ना कि का 2 दिन बाद साई का पटील ने ठीक है इसे। जब अइयाँ तुम गुस्सा में चली आई, हम क्या आखिर में हो का गओ तुम्हें? का करें, गुस्सा नहीं आए, फिर का करें बता? फिर का कहें, का ना कहें, हमें खुद कछु समझ में नहीं आई कि अब किते जाएं बता, दिल्ली पंजाब जाने सो लॉकडाउन लग जाने, अपन लोग किराया खाबे तक तो पैसा नहीं है, तो किराया के लाने कहाँ से अपन पैसा ले आएं बता? अब का करने, कहूँ तो जाने आए, काम तो ढूंढने आए। ऐसो है, तुम टेंशन ना लो, चलो पहले अपन बैठें, फिर ऊके बाद बात कर रहे हैं। अब सुनो तो फिर। बोलो। अपन के लेंगे अब एक ही रास्ता है। कौन सा? तुम्हें पता है एक बात कि अपनो गाँव को एक सरपंच है। हाँ, है। वो आदमी तनक सही है। मतलब ऊसे हमने कबहूँ मतलब 2-3-4 साल पहले मदद मांगी थी, सो ऊने हमें तनक मनक मदद करी थी पैसन की। अच्छा। ऊको है बिलात बाड़ो, खेती किसानी, ट्रैक्टर, बहुत कछु है ऊको। सो अपन तपन ओई से काम मांगबे चल रहा, कैसे वो तो ऐसो इंसान है नहीं है, वो तो अपने गाँव को सरपंच आए, प्रधान आए। सो अपन ऐसो कहत कि अपन दो जने मिल जाए के चलत, सो सरपंच से काम मांगत। अगर वे सरपंच साहब दे दें कितऊँ काम अच्छे से, तो सही है, नहीं तो फिर दूसरी जगह चलें। पर इत्तो हमें विश्वास है कि अपना सरपंच वो काम हमें दे दे। चलो, ओते और चलो। कैसे फिर तुम नाराज ना होजो, कैसे वो नहीं है मतलब ऐसो लुक्का मुक्का, वो तो अपना सरपंच बढ़िया ही है। अरे तो हम कह रहे हैं कि लुक्का मुक्का हुज्जे। जैया के ऐसो मतलब अच्छे से बात करजो, डरा डरा के, कैसे वो अपने गाँव को प्रधान को, सरपंच को आओ। हम कहा करें, तुम ही कर लज्जो। हाँ तो ठीक है, मतलब हम कहें काम की बात और तुम बस संगे चलो, ताकि उन्हें लगे कि इन्हें काम की बहुत ज्यादा ही जरूरत है, जबहीं तो जो अपनी घरबारी खन लुआ के आओ। चलो। है कि नहीं है बात? चलो। खांसी चल रही तुम्हें? वो का? का बताएं, खांसी चलन लगी तुम्हें? अब का कहें, पैसा टका नहीं है, नहीं तो इलाज करवा देते हम। चलो तो। अब भैया कह के चलो, अपन काम ढूंढत पे हैं। अरे उठो तो। चलो तो। चलो। चलो, आ जाए। देखो सरपंच का चल रहा है, कैसा का हो। देखा था भगवान नहीं है अपने तो। राम राम पहुँचे सरपंच साहब। राम राम, राम राम। कैसे भगत आए? अरे सरपंच साहब, तनक एक जरूरी काम हतो आपसे। हाँ। सो हम भगत आए, नंतर आपका तो पता ही है कि नंतर हम आपके दरबार में आउत तक नहीं है। बताओ, का काम है? अरे भैया, सो जरूरत पड़ गई कि तुम्हें पता ही है कि आजकल महंगाई कितनी बढ़ गई अपने देश में। हाँ, महंगाई तो बढ़ गई। सो पैसा टका बिल्कुल नहीं बचे हमारे लेंगे, मतलब खाबे तक खा नहीं है पैसा टका। अबे बैठ जाओ सो तुम पहले। अब बैठ गए, बैठ गए, आप तो बैठे रहने दो, हमारी का औकात है कि हम बैठे तुम्हारे सामने। अब जो है कि काम वाम का बचो। कछु तो हुज्जे, कछु ना कछु व्यवस्था बना दो सरपंच साहब काम की। अब जो काम है तो सो जो होइगा, मतलब जो नकइयाँ मकइयाँ हैं, तो ये बीन बान के धर दो एक जगह। वो जितना गुड़वा मुड़वा दो, जा बैसनी मैसनी, हाँ, वो जे नकइयाँ मकइयाँ कर दो। हाँ। वो दो जने कैसे भगत या, ज्यादा ही जरूरी है का काम की तुम्हें? अगर सरपंच साहब, अगर ज्यादा ही काम की जरूरत ना होती। बेई तो का दो जने भगत आए तुमन दो, हाँ, लोग भाई दो जने चले आए, बहुत ही जरूरत आती, इसे चले आए। हाँ, सो कह दो वो नकइयन को, वो जे गुड़ाई मुड़ाई करवा दो। ठीक है सरपंच साहब, पे हम कह जाए। हाँ। ठीक है, चलो। सरपंच साहब। हाँ। काम तो है नहीं, उन्हें काम के यहाँ लगा लो रे। अरे काम जी नकइयाँ मकइयाँ है मैं, वो जे गुड़ाई मुड़ाई, हाँ। सो जा हो जे, कौन उनके पैसा मैसा देने। अच्छा, पैसा ऐसा नहीं देने। हाँ, मैं उनको मन मान जे काम जो दे दो, नकइयाँ मकइयाँ ले जाए, वो का है पैसा देने का उनके। हाँ, चलो ठीक है। हाँ, ऐसे ही कर लें। हाँ। चलो रखे आज नकरियाँ। तुम्हारा काम हो गा का सब? हाँ, हम तो नकरियाँ रखे आए। और रे तो नहीं गई कछु नकइयाँ मकइयाँ? अरे हाँ, तो ना देंगे तो कल कर दें। ठीक है, सुनो, जाके हमने अब, मतलब हमने सब काम कर दो, अब हमारा कछु काम नहीं रहेगा। अब ऐसो है कि अपन लो नहीं है खर्चा पानी का पैसा टका, हाँ। सो अपन चल रहा सरपंच साहब लो, सो के तनक कछु पैसा टका दे देते, तनक खर्चा पानी का पैसा टका नहीं है अपन लो, सो खर्चा पानी के लाने पैसा टका ले आते उनसे, ठीक है? चलो। कैसे? अपन लो है नहीं है, ठीक है? हाँ, चलो। चलो। सरपंच साहब, हो गा सब काम अपनो। बहुत जल्दी कर डाओ तुमने तो काम। अरे काम का है तो सरपंच साहब, बे बरइयाँ बनने थी, सो बे बरइयाँ बना दई हमने। हाँ। और बे घरबारी ने बे नकइयाँ धर दई अपनी धरने थी बे। उते खेत में डाई थी बे नकइयाँ। हाँ, डाई थी। सो खेत से अपनी इतां रख दी बे नकइयाँ हमने। हो गा काम। सही है, तो तुमने बहुत जल्दी करा था फुर्ती में। हाँ, हो गा अब सरपंच साहब, का कहें। जा कह रहे। हाँ। पैसा मांगो फिर। हाँ, हाँ। जा क्या सरपंच साहब? का कही? तने एक अब ये जो है कि मतलब काम तो कर लओ। हाँ। तने अब जरूरत हती पैसा टकन की। कैसे अब है नहीं हमारे यहाँ पैसा टका, सो पैसा टका दे देते खर्चा पानी का कछु। वो पैसा इतने कहाँ से आओ? हाँ, हाँ, सरपंच साहब, जा के बहुत जरूरी है ये पैसन की। अरे अबे कौन काम खाए, एक दिना ना दो दिना, वो पैसा मांगबे आ गए तो मैं देख जल्दी। अरे सरपंच साहब, समझ नहीं आओ ना, देखो। अबे नहीं है पैसा वैसा, जाओ। पैसा बनत है का? सरपंच साहब, अब इतना जरूरत आती, सो ई वजह से हम मांगे आते, नन तो ना मांगते। अरे अबे नहीं है, जाओ घरे। काम करो, काम के पैसा मांग रहा, फ्री में बैठबे के नहीं मांग रहा तुमसे। अरे तो मिल जाए, जाओ अब, अबे नहीं है। हाँ, सरपंच साहब, दे दो, होए तो इतना मना गुजारा तो चलाई जाए। अरे अबे नहीं है, बिल्कुल आओ। नहीं है सरपंच साहब। बिल्कुल नहीं है, जाओ घरे जाओ तुम अब। काम कर दा तुमने? हाँ, कर दा। जाओ अब घरे। चलो। एक तो ना मोए बोलन देत, कितने चुप रहा, ठीक है, पैसा ना मिल जाते। चलो अब। आ जात पैसा मांगबे, काम कर दा। चलो। का कहें अब बताओ, तुम बताओ कछु, हैं? का नहीं करा, तुम पे हमें गुस्सा आ रही है, तो तुम नहीं बोलन देते, सरपंच है, सरपंच हुज्जे अपने घर को, ठीक है? सरपंच साहब अपन का गाँव से निकाल दिया, अगर अपन उनसे लड़ें या भैंसा भासी कहें, तुम पगलिया जाती का, तुम्हें दिमाग नहीं आगा बिल्कुल ही का? पगलिया तुम जात, हम नहीं पगलियात, काहे से? सुनो, पहले काम करो, अपन ने हराम के नहीं मांगे थे पैसे। सुनो, एक बात सुनो हमारी। बोलो। अब अपन लो ना खावे है, ना पीवे है, ना पैवे है, ना ओढ़वे, कछु नहीं है अपन लो। अपन अब रोड पे आ गए, अब बताओ कैसे का चले? अब का करें, फांसी लगा के मरो का कछु जहर खा के मरो? हम का कहें, का कहें, कछु समझ में तक नहीं आई। चलो घर चलो, फिर सोचत बिचाई। मोए तो खुद समझ में नहीं आई, मोए तो हम तो बहुत थक गए, बहुत थक गए। अब नहीं हम पे होत काम। ई महंगाई से हम बहुत परेशान हो गए, ई लॉकडाउन से, ई कोरोना से, ई कोरोना ने, ई लॉकडाउन ने और ई महंगाई ने अपन तपन का खा ला बच्चे, सब ने खा ला अपन का। मोए तो बोले, इतनी गुस्सा आने लगत कि मर जावे, मैं का करूँ, कहाँ जाऊँ? वहाँ जा तो चलो, चल रहा है, देखो का हो। आ जाओ। बैठ जा। का कहें, बताओ तुम। का करें? अब चलो जो ही है कि अपन दिल्ली पंजाब चलो, फिर का करें, इते से सही तो है। दिल्ली पंजाब कम है जहाँ, यहाँ उते काम नहीं मिलने, उते आदमी खा जात पैसा, जाए सो जाए किते, कितऊ गत नहीं है अपन तपन की भज्जा, गरीब आदमी सब जगह में, तो बताओ तुम। तो इतनो नहीं खात, जे सरपंच महा दोगला है, ठीक है, काम दाओ जैसे नहीं दाओ, पैसा ही नहीं दे रहा। अब हम का कहें, हमने सोची थी कि वो सरपंच दे दे, पैसा टका दे दे हमें, या कछु पे उन्हें दा ही नहीं है, ना पैसा टका दा, ना कछु दा, और भगा दा बेइज्जती काहे के। तुम कह रहे थे बोलो ना, ना तो मन तो होतो कि साह खर्च ना कुआ में डाल दे, पैसा नहीं दिया। अरे बे सरपंचा को गाँव के जितना अच्छे से रहने हो तो अपन गरीब आदमी को आओ, ठीक है? तो ही तो भी मार रहे गरीब आदमी ना, ठीक है? अरे गरीब की तो नहीं है के दाऊं दशा, तुम्हें का पतो नहीं है गरीब की कितनी है दशा। चलो तो अब इते नहीं भी तो चलो दिल्ली पंजाब चले मैं। अब दिल्ली पंजाब जाने तो है सो ठीक है, चले दिल्ली पंजाब, पर ऊके लाने तो ना खर्चा पानी के लाने पैसा तो चाने, किराया भाड़े खां बे कहाँ से हैं बता? काऊ से उठा लें, ठीक है? हाँ, अब ऐसो करने आ के काऊ से अपन पैसा टका उठा लें, व्यवस्था करने आ, कैसे नंता भे अपन तो मार जेते भूखन, कैसे ते कोऊ काऊ को नहीं है भज्जा, पूरी दुनिया मतलबी है। अब तो भज्जा जो है मास के बस है कैसे कि जब महंगाई कम कर देवे नंता आदमी बहुत बुरा तरीके से मर जाए अब। आओ चलो। चलो अबे चलें, कबे निकलने? अबे निकलने, चलो अंदर पहले कपड़ा वपड़ा रख। हाँ चलो ठीक है, शाम तक निकलें अपना, चलो। चलो भज्जा, अब तो देश परदेश जान दो, ई गाँव कन्ने खा लो। आज रुपज्जा रुपज्जा का हो गए मोहताज, कछु नहीं बचो। नहीं लग रहा। बताओ हम लगा दें, छोड़ो। चलो ठीक है, चलो अब चलो। चलो भज्जा, कर चलो, ऐसा है कि सब बढ़िया है। अब तो अपने देश परदेश से आए लौट के, अब तो चले अपन। आ जाओ। अब तो मैं एक साल बाद आऊँ ने, अब नहीं आऊँ ने। एक साल बाद आऊँ ने, अब तो बाहर कमाने।